आजकल के हाल का कहीं हाल न तनिको अच्छा बा। साच कहिले ए भैया, बुढ़वा जवान लइका सियान परेशान छोटको बच्चा बा। परेशानी एकदम चरम सीमा पर देख हई आइल बा। परेशानी एकदम चरम सीमा पर देख भैया आइल बा। जगे जगे दौरी बाइक लेके सब टंकी पर तेल उड़ाइल बा। तो ऐसे अगर मोदी जी के सरकार ढेर दिन ले रह जाई, ऐसे अगर मोदी जी के सरकार ढेर दिन ले रह जाई, तो कैसे चली गाड़ी घोड़ा? लागता गाड़ी घोड़ा सब नहरी में बह जाई। तो लोग देखा परेशान होके, गधा, लोग परेशान होके गधा और बैल फिर से लाई। तेल के कमी से देखा तानी रोड पर लोग टंगा अब दौड़ाई। तो यह बेरा लोग मानव बा, ऐसे चलत रही तो लोग फिर आदि मानव बन जाई। आये सरकार में का बोलो ढेर बड़ाई अब हम बताई। ऐसन कबो ना भइल रहे तेल के देखो भाई, ऐसन कबो ना भइल रहे तेल के देखो भैया। तेल के परेशानी देख के आवता हमरा रोइया। तू परेशान होखबो भैया। हमरे खातिर नाही दिक्कत सब लोग के भारी बा। हमरे खातिर नाही दिक्कत सब लोग के भारी बा। केहू तो मुँहे से कहता, केहू देत खूबे गारी बा। ऐसे दिक्कत हरदम रही, ऐसे दिक्कत हरदम रही। लोग कैसे जिया खाई? आ तू ही बताव, साग सब्जी चावल एहर से जाई या ओहर से कैसे आई? बात कहिले सच हम भैया ए पर तनी विचार कर। बात कहिले सच हम भैया ए पर तनी विचार कर। कौनो टंकी पर अगर तेल मिलता तो धीरे से भरवा लो, अपने में मत तू मार कर। भीड़ भइल बा, भीड़ भइल बा, भीड़ भइल बा भारी। बाबू हो आराम से तेल भरई ह जा, अपने में न करी ह जा मारा मारी।